अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल लेटेस्ट इंफॉर्मेशन। आप सब कैसे हैं? उम्मीद करती हूँ कि आप सब खैरियत से होंगे। अगर आप लोगों को मेरी वीडियो पसंद आती हैं तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक एंड सब्सक्राइब करें। आज की इस वीडियो में मैं लाई हूँ आपके लिए गाँव की बागात की सैर की मज़े की बातें। जैसा कि आप सब लोग जानते हैं, गांव में फलों के बागात ना हो तो हमें शहरों में कभी भी फल ना मिले। ये हमारे किसान भाई हैं जो बहुत मेहनत करते हैं और हम सब के लिए फल की पैदावार करते हैं। सबसे पहले हम आते हैं आड़ू की तरफ। आड़ू एक बहुत ही मज़ेदार फल है। इसकी भी काफ़ी इकसाम है और आड़ू बहुत ही फ़ायदेमंद है और दिल के मरीज़ों के लिए बहुत ही अच्छा है। आड़ू का मिल्क शेक भी बनाया जाता है और वैसे भी खाया जाता है। आप लोगों ने गौर किया होगा कि आड़ू खाने के बाद हम बहुत ही अच्छा फील करते हैं और जो पेशेंट होते हैं वो तो आड़ू खाने के बाद बहुत हल्का फुल्का फील करते हैं, क्योंकि ये मैदे के लिए भी बहुत अच्छा है और दिल को बहुत ताकत देता है। इसलिए अल्लाह ताला ने हमारे लिए बहुत सारी नेमतें पैदा की हैं। जैसा कि आप लोग देखें कि अगर हम नेचर के साथ, कुदरती चीज़ों के साथ अपनी बीमारियों का इलाज करें तो वो बहुत ही बेहतर इलाज होता है। जैसा कि अगर हम बीमार हैं तो फ्रूट्स वगैरह का इस्तेमाल करें या फिर कोई ऐसी चीज़ कुदरती शाइनिंग आएगी जो कि आम, फेशियल, स्किन पॉलिश हर चीज़ से ज़्यादा अच्छी होगी। और ये आप फेस वाश और स्क्रब की तरह भी यूज़ कर सकते हैं। आप इसे अपने डेली रूटीन में यूज़ करें, आपको बहुत फ़ायदा होगा। आपके जो आपने देखा होगा कि बाज़ारी फेस वाश ऐसी चीज़ें जब हम यूज़ करते हैं तो फेस की स्किन ख़राब हो जाती है, लेकिन अगर हम माल्टे के छिलकों का यूज़ करेंगे तो हमें कोई भी साइड इफ़ेक्ट नहीं होगा, बल्कि आपके फेस की स्किन बहुत ही ज़्यादा जो अच्छी हो जाएगी और साफ़ हो जाएगी। इसमें भी क्योंकि इसके छिलके में भी अल्लाह ताला ने एक ख़ास बात रखी है। अब हम बात करते हैं खजूर के बारे में। खजूर तो एक बहुत ही लजीज फल है जो कि पूरा साल ही मिलता है। कभी ये फ्रेश में और कभी ये ड्राई में और कभी ये नॉर्मल रूटीन में। और खजूर खाने के बाद बहुत ही अच्छा फील होता है। अगर किसी बंदे को ब्लड प्रेशर हाई का मसला हो तो वह खजूर का इस्तेमाल करे, जिससे उसका ब्लड प्रेशर कंट्रोल में आ जाएगा। खाना खाने के बाद खजूर का इस्तेमाल सुन्नत भी है। खजूर में भी बहुत सी बीमारियों का इलाज है। अगर खजूर को दूध के साथ खाया जाए तो खून की कमी को पूरा करती है और इसका मिल्क शेक भी बनाया जा सकता है। खजूर एक ऐसा फल है जो तकरीबन हर किसी को पसंद है और रमज़ान के माह में तो ये हर घर का ख़ास मेहमान होता है, क्योंकि रोज़ा इफ्तार करते वक्त खजूर का इस्तेमाल करके हम सुन्नत नबवी को पूरा करते हैं। खजूर बहुत ही ताकत वाला फल है। इसकी भी बहुत सी किस्में हैं। अब हम फलों के बागात के साथ साथ आपको चंबेली के फ्रेश फूल भी दिखाते हैं। ये हैं गांव के चंबेली के फ्रेश फूल जो बहुत ही प्यारे हैं और जब इनके पास से गुजरा जाए तो ये अपनी खुशबू और अपने अट्रैक्शन से गुजरने वाले को खुद ब खुद अपनी तरफ अट्रैक्ट करते हैं। कोई भी इनको देखे और फिर इनकी तरफ ना जाए, ऐसा हो ही नहीं सकता। हमें इसकी तरफ मजबूरन जाना ही पड़ता है। ये है सिंबल का दरख्त जो कि अभी छोटा है, लेकिन इस दरख्त के भी बहुत से फ़ायदे हैं। इसको लगने वाला फ्रूट, उसमें से रुई नुमा रेशे निकलते हैं जो बहुत सी चीज़ों में इस्तेमाल होते हैं। फलों के साथ साथ अब बात करते हैं इन प्यारी सी बेलों के बारे में। ये हैं खरबूजे की तरह के फल के बीजों की उनकी बेल। इसके भी बहुत से फ़ायदे हैं। अब बात करते हैं एक ऐसी जड़ी बूटी की जो दिखने में तो ग्रीन है, लेकिन इसको फूल पर्पल कलर के लगते हैं
اور عام روٹین میں اس اپنے بیماری کے حساب سے کریں تو ہمیں کبھی بھی بیماری کا شکار دوبارہ نہیں ہونا پڑے گا۔ اب ہم بات کرتے ہیں مالٹے کے بارے میں۔ مالٹے میں وٹامن سی وافر مقدار میں پایا جاتا ہے، جو کہ ہر طرح سے بہت ہی مفید ہے۔ یہ ایک ہاضم پھل ہے، خوراک کو بہت جلد ہضم کرتا ہے اور معدے کے لیے بہت مفید ہے۔ مالٹوں کی مختلف اقسام ہیں، جیسے موسمی، فروٹر، کنو، وانسلیٹ، ریڈ بلیڈ، اور ایک ان کا سب سے بڑا بھائی گریپ فروٹ ہے، جو بڑا بھائی اس لیے ہے کہ وہ سائز میں ان سے بڑا ہوتا ہے اور اس میں بخار کا قدرتی علاج ہے۔ اگر کسی کو بخار ہو جائے تو اس کو گریپ فروٹ استعمال کروایا جائے، جس سے اس کا بخار جڑ سے ختم ہو جائے گا۔ اور دل کے مریض اور معدے کے مریض اور شوگر کے مریض گریپ فروٹ کو استعمال کریں، ان کو اتنا فائدہ ہوگا کہ وہ اپنی بیماری کو بھول جائیں گے اور صرف گریپ فروٹ کو ہی استعمال کریں گے۔ باقی میڈیسنز کو چھوڑ کے اگر ہم نیچرل قدرتی میڈیسنز یوز کریں تو ہمیں زیادہ فائدہ پہنچتا ہے۔ اور مالٹوں کے چھلکوں میں ایک خاص بات ہے، وہ یہ کہ آپ مالٹوں کے چھلکوں کو سکھا کر سفوف بنا لیں، بیسن میں ملا کر چہرے پر لگا سکتے ہیں۔ جب آپ چہرے پہ لگائیں گے تو آپ کے فیس پہ ایج کی کوئی بھی اوقات نہیں ہے، لیکن اللہ تعالیٰ نے اس جڑی بوٹی کو بھی پھولوں کے ساتھ بہت زیادہ خوبصورتی سے نوازا ہے۔ ہم اسے اگر نہ اکھاڑیں تو یہ پھر بھی بہت پیاری لگتی ہیں اور ایک خوبصورتی کا ماحول پیدا کرتی ہیں۔ اب بات کرتے ہیں املی کے پودے کے بارے میں۔ آپ لوگوں نے پنسا اسٹور سے املی تو بہت بار کھائی ہوگی، اس کو چاولوں میں، چٹنی میں بہت بار استعمال کیا ہوگا، لیکن آپ لوگوں نے کبھی بھی املی کے پودے کو ریالٹی میں نہیں دیکھا ہوگا۔ یہ ہے املی کے پودے کی ریالٹی۔ یہ املی کا پودا ہے اور املی کے ساتھ ساتھ اس پودے کے پتے بھی کھٹے ہوتے ہیں، کیونکہ اللہ تعالیٰ نے ان میں بھی کھٹاس رکھی ہے۔ آپ جب ان کے پتوں کو کھائیں گے تو ایک بہت ہی الگ ٹیسٹ آتا ہے، اور یہ بھی اللہ تعالیٰ کی ایک نعمت ہے کہ کسی درخت کے پتوں میں بھی ذائقہ رکھا ہوا ہے۔ املی بھی بہت اچھی ہے، آپ اسے پانی میں بھگو کے پئیں تو وہ معدے کے لیے بہت فائدہ مند ہوتی ہے، اور گرمی کا تو خاص کر توڑ ہے، اس لیے املی کا استعمال گرمیوں میں خاص طور پہ کرنا چاہیے، یہ بہت فائدہ مند ہے۔ یہ بہت ہی مزے کی سیر کے بارے میں باتیں ہیں۔ اگر ہم گاؤں میں جائیں تو ادھر سے آنے کا ہمارا دل ہی نہیں کرے گا، کیونکہ ہر جگہ پہ وہاں پہ بہت ساری چیزیں ہوتی ہیں جو ہمیں اپنی طرف اٹریکٹ کرتی ہیں۔ گاؤں کے ماحول میں ایک بہت ہی خوبصورت سکون ہوتا ہے، جو کہ ہمیں شہروں کی زندگی میں کبھی بھی میسر نہیں ہوتا۔ ہم جتنی مرضی کوشش کر لیں، ہمیں شہروں میں گاؤں جیسا ماحول نہیں ملتا۔ اب بات کرتے ہیں امرود کے بارے میں۔ امرود بھی اللہ تعالیٰ کے پیدا کردہ پھلوں میں سے ایک پھل ہے، جو کہ بہت اچھا ہے۔ یہ ذائقے میں بھی اور دکھنے میں بھی بہت پیارا ہے۔ اگر منہ میں چھالے وغیرہ آ جائیں تو امرود کا استعمال کریں، 2 سے 3 دن میں ٹھیک ہو جائیں گے اور دوبارہ آپ کو کبھی بھی منہ کے چھالے نہیں ہوں گے۔ امرود کے اوپر کالا نمک اور کالی مرچ لگا کر کھایا جائے تو یہ ڈبل فائدہ مند ہو جاتا ہے، کیونکہ کالی مرچ اور کالا نمک ہمارے لیے بہت ہی فائدہ مند ہے۔ اور امرود ایک ہاضم پھل ہے۔